जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, सुबह सुबह हमन एती बैठ के चना बूट खात हन। अरे, चना बूट में दाने नहीं है संगवारी हो, पूरा एकदम कोची कोची हवय। स्मेल ले आथे। एती एदे मम्मी हा, का खात हस मम्मी? संतरा। आज हमन नाश्ता नहीं बनाए संगवारी हो, एदे फल फ्रूट ला ही खात हन। यही हमर आज के नाश्ता हरे ना शिवा? शिवा ल देखो, एदे पूरा एक ठन सौघे केला ल खा डले हे। संगवारी हो, दोपहर के टाइम में, अउ मैं छत में आ गे हूँ। सॉरी यार, दोपहर के टाइम में कहा था, शाम के टाइम में। शाम हो गए हे, शाम के 5 बजत हे। मैं हा छत में आ गे हूँ संगवारी हो। जब से आए हूँ तब से एक भी दिन मैं छत में नहीं आए रहे हूँ, आज आत हूँ पहली बार, करके हमर आंगन में मस्त धूप आथे ना, तो वहीं पे ही टाइम निकल जाथे दिन में। तो आज तो फुल सोए हूँ संगवारी हो, दोपहर में व्लॉग ही नहीं बनाए हूँ कुछ भी करके। आज बहुत ज़्यादा पता नहीं नींद आ गई एकदम से। मम्मी और मैं सोए रहे ना, अभी 5 बजे, 4:30 बजे उठे हन जी, 5 तो अभी बजत हे, 4:30 बजे नींद खुलिस हवे तो उठे हन। वो भी कोई आए रहिस हे ना, दरवाजा खटखटाइस हे त नींद खुल गे। और संगवारी हो, आप मन बहुत कमेंट करत रहे हो कि रानी दीदी से मिले बर कब जाबे, कब जाबे करके, है ना, रानी दीदी से मिले बर जाना करके बहुत कमेंट आथे मोर। अभी जितना भी व्लॉग डालत हों तेमन में, ओ बार भी मैं आए रहे हों तो पतिदेव के साथ आए रहे हों, तब भी कमेंट आत रहिस। त हमन ओ टाइम तो बस जाबो करके ही सोचे रहेन, गे भी रहेन मिले बर रानी से। तो ए बार भी देखत हन संगवारी हो, एक आध दिन ऐसे टाइम निकाल के जाबो मिले बर, ठीक है ना। आप मन बोलत हो तेकर सेती नहीं, हमन वैसे भी अब भाई यहाँ पे हो, आए हो तो जाहिर सी बात है टाइम निकाल के एक ना एक दिन जाबो ही। अब कब जाना होही वो तो नहीं पता संगवारी हो, लेकिन जेन दिन भी जाबो आप मन ला व्लॉग के माध्यम से पता चलबे करही, है ना, है ना। चलो फिर संगवारी हो, बने रहो आप मन व्लॉग में। और एक चीज़ और बता देता हूँ भाई, दिखा देता हूँ आप मन ला। एदे मैं हा जो कल बोलत रहे हूँ ना, इयररिंग चेंज कराए हूँ, तो मैं ये वाला इयररिंग ले लिया हूँ संगवारी हो, ओकर बदला में देखो, एदे मैं एला दिखा देता हूँ। मैं एला आप मन ला ऐसे दिखाए नहीं हूँ पास से, लेकिन देख लो एदे, ये वाला इयररिंग हरे, छोटे वाला लिया हूँ संगवारी हो, ओकर बदले में वो बहुत ज़्यादा, मतलब दिखे में तो बहुत सुंदर रहिस हे, लेकिन जो ओकर लंबाई रहिस हे ना, मतलब दो ठो मा ज्वाइंट रहिस ना, ओकर वजह से वो बहुत इरिटेट करत रहिस पहने में। ये काफ़ी अच्छा लगत हे पहने में, मस्त लगत हे, मुड़त भी नहीं है, अच्छा है, है ना। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन कंटिन्यू व्लॉग में। थोड़ा मिलता हूँ आप मन से थोड़ी देर बाद। बाय करत हस कि हाय करत हस? हाय बाय दोनों। संगवारी हो, मैं किचन में आ गे हूँ। अभी मोला भूख लगत हे त मैगी बनात हे ले। खाबे मम्मी मैगी? अरे टमाटर है, थोड़े धनिया। तो अभी मैगी वैगी बनाहूँ संगवारी हो। शाम को भूख लगथे ना, तो कुछ नमकीन ही खाए के मन लगथे। मैगी खाए के बहुत दिन से मन भी लगत रहिस, तभी बनात हूँ मैं हा। दे दो पैकेट। ये देखो संगवारी हो, आप मन कमेंट करत रहो ना, बहुत झन मन कमेंट करे रहिस हे मम्मी, तेकर सेती मैं बनात हूँ वीडियो ला। कैसे बनाथे, एला बनाए के तरीका दिखाओ करके। त देख के तो शायद ही समझ आही संगवारी हो, मोबाइल में देख के, फिर भी मम्मी दिखात हेवे, अपन सीक्रेट ला शेयर करत हे। देख के ऐसे बहुत कम झन ही, जेमन बनाए होही ना एक आध बार, तेमन सीख जाही, है ना। और जेमन बनाएच नहीं होही ना, तेमन हा शायद अभी स्टार्टिंग करे हे दे, अभी पूरा बड़े से बनही है पैर पोछा। मस्त देखो। कितना टाइम में बन जी? कल सुबह तक। मम्मी सुबह 4 बजे ले उठे रहिथे ना, त का करही, मुँह कान धो बैठे रहिथे। यही बनावत रहिथस ना, कंप्लीट हो जाथे। एक ठन ला कलीच बनाइस संगवारी हो, जो फाड़े रहिस ते वाला ला, बन गे हो, कंप्लीट हो गए। कहाँ है वो? अंदर में थैला में। अभी ये दूसरा वाला ल बनात हे दे, ये भी बन जाही कल तक। अभी एक बलौदा के ही कस्टमर झन दीदी हा मतलब मैसेज करे रहिस इंस्टा में, ओला बनवाना हे बेटा। वो आहूँ बोले हे एक आध दिन छोड़े बर साड़ी, फिर ओकर ला बनाही मम्मी ह। देखो भाई, मैं दिखा दे हूँ, अब आप मन ला समझ आत हे कि नहीं, देख लो। वैसे और भी वीडियोस मिल जाही यूट्यूब में। तो संगवारी हो, आज दूसरा दिन है। कल जैसे कि देखे हो, अपन व्लॉग नहीं आए रहिस हे। डेली मैं ह व्लॉग एक एक बनात रहों, लेकिन कल नहीं डाले रहों व्लॉग, करके कंप्लीट ही नहीं कर पा रहों। आज दूसरा दिन है संगवारी हो, शाम के टाइम है, वही अभी 4 बजत होही कुछ, है ना। तो अभी एदे मम्मी से मैं हा सागर चोटी करवाए हूँ संगवारी हो, देख सकत हो। पीछे से दिखात नहीं बने, सागर चोटी करवाए हूँ। बहुत दिन बाद मैं हा सागर चोटी करवाए हूँ संगवारी हो। संगवारी हो, हमर यहाँ बहुत बंदर आथे एदे, लेकिन मैं जब से आए हूँ तब से अभी पहली बार देखत हूँ बेंदरा मन ला। एक ठन एती हवे, बिही खात हे मस्त आराम से बैठ के। देखो, हमर मन से ज्यादा तो बेंदरा मन खाथे संगवारी हो, हमन कुछ भी लगाथन तेला। अरे, मस्त आराम से बैठ के खात हे बंदर ह। ओए, का खात हस तेहा? वो देखो, मस्त बैठ के खावत भाई। दे ना, दे ना बंदर, बिही दे ना, दे। खात हे, गिरात हे। संगवारी हो, एकरे मन के मजा हे, हर चीज ले मन हा खाए ल मिल जाथे मन ला। दे, बिही एको ठन नहीं दिखात ना मोला, लेकिन ओला कहाँ से मिल गई एकदम मस्त पक्का वाला खाए बर। हाय। चलो संगवारी हो, खान देथो। ओहू मन ला, बेचारा मन ला भूख लागत होही, ओहू मन ला खाए ल मिलना चाहिए, है कि नहीं? क्या नाम है आपका? टोपी में बेचारा के मुंडी छुप गया है। ये क्या नाम है आपका? का नाम है दीदी एकर? का नाम रखे? नायरा, वो का खावत हे? ए दे फ्रेंड, ए दे दी दोस्त, ए दे फूल दे दे फूल। जाते, जाते, जाते। देख तो नायरा, कौन है वो? देख, भैया। इधर देख। का नाम है ओकर? पार्थ। पार्थ। पार्थ, दे दो मेरे को, दे दो। क्या? फोन दे दो मेरे को, फोन दे दो। दे दे, दीदी को दे दे। दे। वो का है रे? आय। डांस करो, डांस, डांस करो, डांस, डांस करो, डांस, डांस करो, डांस। देखा दीदी। ये दई। कौन ले गया नायरा? ये लो। अबे। वो दे। मम्मी तो दूसरा वाला दे दी नायरा को। वो दे। आजा। भैया को दे, भैया को। भैया को दे। ओ, कल धर ले, ओ, कल। भैया को। भैया, भैया, भैया को दे दे। ये दे, इधर दे, बाबू। ये दे। ले, उधर ले। हाँ, हाँ, तबे तो। तेकरे सेती नहीं देत। वाह, उल डाली। दे दे ना। डांस कर दिया, डांस करो। मैं खा लूं। निकाल के दे कहाँ? दे दे निकाल के। खा ले नायरा। ए दे। दे मेरे को दे, नायरा। नम नम, नम नम। बेचारा टकलू कर दे। ओकर बाल नहीं। आजा। क्या नाम है आपका? चलो डांस करके दिखाओ। या। ये। ओए, बेचारी मस्त है। डांस कर दे तो नायरा, नायरा। हाँ, बुला, भैया को बुला। जय कर दे, जय। भैया, आजा। जय कर दे। ए, जय कैसे करते हैं नायरा? भैया को बता दे जय कैसे करते हैं। जा हेलो करना, भैया को हेलो कर दे। बुला थोड़ा। हेलो कर दे भैया को। ये क्या लग गया है? दिखा, क्या खा रहे हैं? ना, ना। ये। खिला दे नायरा। या, अपने खा ली। नहीं, नहीं, वो चिल्लाइस ना तो चमक गया वो। काटे नहीं। बच्चा मन ला तो नहीं काटे। आजा, दे दे, दे दे इसको, दे दे मिट्ठू को। हाँ, दे दे, मिट्ठू को दे दे। मेरे को नहीं, इसको, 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 इसको। दादा, दादा, सबेल मत डाल। तो संगवारी हो, रात हो चुके हे बहुत ज़्यादा। अभी मूवी वगैरह देखत रहेन हमन ह, कल्कि मूवी देखत रहेन टीवी में। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही रखथन। मिलथन नेक्स्ट व्लॉग में। नेक्स्ट व्लॉग का हो सकथे, मोला खुद ही नहीं पता। जब भी होही, आप मन देखहू। चलो फिर मिलथन सीधा नेक्स्ट व्लॉग में। ये वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर दू, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।